ए तोनी सबके पता बा आज हमनी के कॉलेज में सबसे अमीर घर के लड़की हुस्न के मलिका कोमल सी परी आ रहल बिया। परियों की रानी? हाँ। अरे तो मजा आ जाइए। राजा भैया कॉलेज में ना एक नया आइटम आइल बा, वो देखा। ऐसन जवानी देख के तो बुढ़बो जवान हो जाई। ना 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 ना, ऐसन गलती ना करी हरानी, काहे कि इस शहर के सबसे नामी गुंडा गज्जन सिंह के बेटा काली काली भैया का पटाखा है? इ पटाखा की तो हम ही फोड़ब। ए काली हने आओ, ई लड़की से माफी मांगो। माफी? ओह हम? ए तू जानत नहीं खो, इस शहर के सबसे अमीर बाप के बेटी बा। चलो माफी मांगो। ना मांगबता। ए प्रिंसिपल, मारा के देख ले तो रखे, देख ले। चाबस बेटा चाबस, तोरा ऐसा एक्सीडेंट के जरूरत रहला हमरा कॉलेज के नाम रोशन कर दे हलो। चाबस बेटा चाबस। ए हेलो सुना। ए मैडम, 4 गो छोट छोट कपड़ा पहन के हाई कुतरिया नियर बाल कटा के ई भी बोला गेलू कि केकरा संगे कैसन बात कैल जाला। ए हेलो। ए मैडम, ढेर के अंग्रेजी ना जाड़ा। नता है फुलल फुलल फुलाना जैसे जवानी बा ना, एकरा में कोनो मोटका पिंठोस के 12 नियर चुचकार दे। बात हो रहा मैडम। ते मानत काहे नहीं खस? ये दवा से उ काम होला? हम कैसे मालिक ये दवाई से उ काम होला? 20 साल तपस्या कैला के बाद एकरा के हम हासिल कैले बानी। ये से उहे काम होला। का के देखवा तो मालिक। ई काम होला, ऊ काम होला, कवन काम होला भैया? लागता बाबा काम के चीज बा, देखे के पड़ी। ये से उहे काम होला। का के देखवा तो मानी? होला ना होला? होला ना होला। बाबा रुका, काहे लड़त बाड़ा? देखा बच्चा, पूरे 20 साल तपस्या कैला के बाद ये दावा के हम हासिल कैले बानी। ये दावा से उ काम होला। ऊ काम होला? हम कैसे मालिक कि ये दवाई से उ काम होला? का के दिखावा तो मानी? होला ना होला? होला ना होला। अरे का होला का ना होला के हमरा के तो बतावा। देखा बच्चा, ये दवा के थोड़ा सा पीला से शरीर के एगो अंग गायब हो जाला। का? हाँ बच्चा, सही कहत बानी। बाबा हकी मानते नहीं खे। कैसे मान ले? का के दिखावा?
काहे ना बाबा ये दवाई इनकरा के पिया के देखा। बच्चा ई दवा सबसे पहले इनका के पियौले रहनी है। इहो कौनो तपस्वी बाड़े, यही से इनका ऊपर दवा के असर ना पड़ल है। एकरा के कौनो आम आदमी पी तो दवा के असर दिखाई दी। बाबा तू दवाई बनौले बड़ा कि मिस्टर इंडिया घड़ी जकरा पियला के बाद आदमी गायब हो जाला। हाँ बच्चा, ई दवा के थोड़ा सा पीला से आदमी के ये अंग गायब हो जाला। हमार बचपन से ख्वाहिश रहे गायब भइला के, लागत बा ख्वाहिश हमार आज पूरा हो जाई। इतनी सी बात बाबा हम साबित करके दिखा। ला बच्चा। बाबा अंग गायब हो जाई तो वापस कैसे आई ई तो बतावा। बच्चा वापस लोग दवाई हमरा लगे बा, पहले ई तो साबित करें कि अंग गायब होला कि ना होला। थोड़ा सा पियला से एगो अंग गायब होई, पूरा पियला के बाद तो मिस्टर इंडिया बन जाई हम। कुछ गायब तो देखला देखला पूरा पूरा तो खड़ा बा। बच्चा चेक कर, तो हर कोनो ना कोनो अंग जरूर गायब भइल बा। बाबा बाबा दवाई असर का गल बाबा। कहाँ का गायल पूरा पूरा तो खड़ा बा, कुछ तो ना गायब है। तो हार दवाई नकली बा। असली बा। नकली बा। असली बा। नकली बा। अरे असली बा के नकली बा क्यों हमारा से तब पूछा। यहाँ इंडिया का पूरा शान गायब हो गया। कहाँ गायब है? कुछ तो ना गायब है। तो हार दवाई नकली और तू बाबा भी नकली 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 नकली। अरे बाबा हल करा, बाबा हल करा ना तो हमारे वंशा के ना बड़ी। क्या करी पूरा पूरा तो खड़ा बड़ा, कुछ तो ना गायब अरे है। काहे ना गायब भली, यहाँ हमारा पूरा संसार उजड़ गया। तू का तो कुछ ना गायब। का भइल पूरा पूरा तो खड़ा बड़ा। बाबा हल करा बाबा। का करी बाबा नकली नकली बाबा नकली। बाबा अंतर्ध्यामी हो गया, रुको हम आवतनी। अरे बाबा अंग वापस ले के दवाई तो दे जा। बाबा भी गायब और सामान भी गायब। हे भगवान क्या करें, कहाँ जाए। का कहेले घुंगरू हमार खिलाफ सरकारी गवाह बनी। जी सरकार। चलो सन रे। तोहरा के गर्मी चढ़ गइल बा। माया के जानत नहीं खे, माया रोकेली ना सीधा ठोकेली। सरकार हमरा के माफ कर दी सरकार, हम आज के बाद ऐसा गलती ना हो सरकार। गलती गलती तो तब करबा जब तोहरा के चल रे वापस। एकरा के निहुरा ना देनी तो हम गदन सिंह के बेटा काली ना। एक गुलाब के फूल हमरा प्यार के निशानी बा, एकरा के कबूल करा ए रानी। लंगूर के हाथ में अंगूर शोभा ना देला। अंगूर के चाहत केकरा बा, हम तो अंगूर के रस पियल चाहता ए रानी। ये अंगूर के हकदार सिर्फ राजा बाटे, राजा हमार दिल के राजा। हम तो तोहरा के पाके हीरा रानी। हाय डैड। आवा बेटा आवा, खुश रहा खुश रहा। ई का है? तनी खोल कर तो देखा। मिठाई? हाँ बाबूजी। कोनो लड़की वैकी पट गई है का? नहीं बाबूजी। तो ये मिठाई कौन खुशी में? नमस्ते। रवा सोची आज ही महीने के कौन तारीख बा? 10। अरे आज तो हमारा बेटा के जन्मदिन बा, जन्मदिन। हाँ बाबूजी। ई का बाबूजी?
रवा आंखें मासूम। बेटा 20 साल से ये आंसू ऐसे ही बहुत आयल बा। ई का बाबूजी, बेटा के जन्मदिन में माँ बाप तो बहुत खुश होले, रवा 20 साल से हमारा जन्मदिन पे आंसू बहाता नहीं। हाँ बेटा 20 साल हो गए। आज के तारीख पे एक तू ही ना, तुम्हार एक बहन भी पैदा भइल रहे। का बाबूजी बहन? हाँ बेटा हाँ, ओकरा के कोनो मनहूस उठा के ले गए। वो कौन रहे बाबूजी जो उठा के ले गए? पता ना बेटा, हम ओकरा के बहुत तलाश कई लेकिन ओकर कहीं पता न लगा। आज वो 20 साल का हो गई लोई, पता ना वो केकरा साथ में हुई, कौन हाल में हुई, पता न कैसे हुई। ओकरा के बहुत खोजनी बेटा, लेकिन कहीं पता न लगा। ठीक है बाबूजी। अरे यार गांव तो गाँव में गाँव का माहौल देख के तो मजा आ गया। पानी जगह का नाम यहाँ का पानी, सही बात बा हो। यहाँ का का नजारा बा। नजारा ही नजारा बा। यहाँ का ठंडी जौन हवा, खेत खलियान का बा, झरना, देख का के हमार पानी जीव बा। एकदम मजा आ गदगद गइल हो आज गइल, तक एकदम गाँव मजा में। आ गल हमके तो। आइल कि ना आइल? अरे गुरु का भइल, कैसन मुंह लटकल बारा? ना ना कुछ ना। कुछ तो बात जरूर बा, पहले जैसे तोरे चेहरा पर रौनक नहीं खे। कुछ तो गड़बड़ बा, कुछ तो गड़बड़ जरूर बा, बताई ना उस्ताद। बिना तीर के धनुष के का फायदा? कुछ ना चलो सन। का बताई, हमार बंद बा दरवाजा। हम तो वो मोबाइल बानी जेकरा में मेमोरी कार्ड ते बा, लेकिन गाना और टावर ना पकड़ेला। छक्का बड़ा का हे डंडा देखे ताड़ू ना, उठा के ढोड़िया में घोप दे। डंडा ही खोबा सामान ना। जौन चीज हमारे लगे बटले ना बा वो हम का घोपी। हे चला सन रे। जो हमरा के पता चल गई, तोरा लगे कुछो ना बा। आज तो हम थक गए बानी, थोड़ा आराम कर ले तनवा। गज्जन सिंह, तोहरा के जिंदा ना छोड़ब। तू हमरा साथे धोखा कैले, एगो बेटी के अपना बाप से खून करावल चाहत रहले। तोहरा के जिंदा ना छोड़ब। तू धोखेबाज वाला धोखेबाज। हमरा हाथे तोहार खून होई। माया तोहरा के मार दी। गज्जन सिंह, तू जिंदा ना बचबे। तोहरा के जिंदा ना छोड़ब। तू तो मरबे करब। भैया का सोचे तरह, काहे मुंह लटका के बैठल बाड़ा? आज यार बहुत भयानक सपना देख ले बानी। सपना? कैसन सपना भैया? आज माया 20 साल का हो गल बा ललुआ। हमरा के वो डर सतावत बा, अगर कहीं बात का माया का पता चल गल ना तो हमार बेटी ना चौधरी के बेटी बा। चौधरी के मारे के जगह वो हमरा के मार दी और सारा प्लान चौपट हो जाई। कैल धैल पे पानी फिर जाई। इराज के बात बताई के, इराज के बारे में केहू के पते ना बा। ई राजरंगा के पता बा,
और रंगा एक सबूत बा। हम तो ता डरात बानी कहीं रंगा अपना मुंह न खोल देले, सारा खेल उल्टा पड़ जाए उल्टा। कहे न मरवा दी हल रंगा के, सांप के फन फैलावे से पहले कहे न ओकर मुड़ी कूच दियल जा, और ना रही बांस ना बाजी बांसुरी, और ना रही रंगा ना बताई केहू के बात। कौन है रे? रंगा तू? ललुआ आज रंगा बच्चे के ना चाहिए, पकड़ा करा के पकड़ा।